आमर ये कदली पटुआरे आमर डंगा बना आमर रश्मि मैडम बनई जोटा कि गोटे भेराइटी प्रकार देख तुम डंगा कि देखा मो डंगा देख के सुंदर एटा भाई मु बनई देखो मोर यार केते रेटिंग आसीबो देखो लोक जमी डंगा तुम एटा सुदर्शन चक्र भाई तू कह कार डंगा भल तू सत्यर पक्ष न देख डंगा भल पूरी समुद्र कूल भाषा कि मोर सुखला बसेमी नाल गंधेला शंकुर ए गोटे बना होइला ये ता नहीं निज पई से गोटे बनउ जळीबो त जळी देखिया बनै छार देखिया कार भल होउछ मोर एटी गोटे बनै छारची एटा होउछ मो बहु पाई मो नै गोटे बनेमी हम पुओ नै गोटे बनेमी मोर एटा बापा मने की एटी टिके फूल पके दो एटी गेंडू फूल जो ता ये गाड़ी पके मुसे मंदर फूल पाखडे छेड़े या दर पके दो पके दे एटी गोटे दीप लगे दो नाली मंदरटा मझे दे दे ओ नो हा कोनी जे पाखडोरा छेंडे देकी एई साइड दे दे 5 बकरा एटा छिड़े पके दो कि असुविधा नै बाहर जीवो नो नो धर ये कर इमे कोन से टिके जस्ट टिके फोड़ी देले ताक रखिबो औ तमर एठी जो फांकाटा एठी रखिबोला नाउरिया बसी काफ मारियो बर्तमान आमर चली डंगा बना ये सब डंगा ये सब इंस्टा रे भाइराल हो तो से ये को सब बना हो तू समझा ना चल बाहर जो देखिया बनै झार देखिया तार भलो देखा चला आउ भाल दीटा अछि प्रथम एई भला पीस पीस करी काटी देबा पीस पीस करी एबा काट सला पर ये कदली पटुआ पीस पीस करी काटी की एमिन सब सेटिंग कराओ सेटिंग कले एबा देखावा वर्तमान आउ गोटे बनेबा मु देखौची किमिति बना होची डंगा डंगा बनेबार प्रस्तुति रा मु देखौची वर्तमान एई बड़ा छोट छोट पीस पीस करी काटी देबे काटी सेला पर ता धरे सेटिंग हो सत्तर जन कहइतलो भारी गला भारी देखो ये पत्र को आनी पीस पीस करी काटी देबे काट साला पर छोट छोट पीस काटी की साइज करी तादर सेटिंग किंतु हेई जो गोटे पिलाटी बइची मु डंगा बनिया भितरे से कहला मु जो कॉन्ट्रास्ट लगे मु सेडा सुंदर डंगाटे बने हेई सुंदर डंगा तो किंतु पिलाटी संपूर्ण हार मानी बसिबो मोर डंगा बनाई तादर गोटे कंटा नाही से डंगा बनाई तादर सब साबुळ भात आई समिति मोर फुल छानी मधे गोटे दे दे तू चिंता कर फूल रे देखो मु डंगाटी जो बनई सबू डंगा जदि लोक बनेबे ताने लोक जो दुकान तक न पकिए आमे दुकान नहीं आसता किंतु जेहेतु आम इंस्टा देखिलु ये सुंदर भाव में बन ट्राए केडे सुंदर देखाला आगुतरा सेटिंग करी आगुतरा तो पालो छाड़ी देखिले तो डंगाटा भासुची बुड़ी हो ओसा दे तू सत कथा कहबू तू सत कथा कह मो डंगाटी भल देखा मो ना तू सत कथा मो डंगाटी भल लगुची ना से पिलाटा डंगा भल लागु देख देख तू देख सत कथा कहबू तो विद्यारायण कह दी जण कर भल लागु ये ताने मिडिल मिडिल को मारिबार नै ठीक है साइज रे कहबू कथा से काई थाकिबो तू काई कहबू डाई को मारिया से काई बाबा नण रे काई कहला समान है जे काम से ना तू एटा जो पक्षपात कर धन आइले धन एटा एटा होची मोर एटा होची तुमार कोटा भल लागु देखंतु मोर डंगाटा केते सेटिंग सुंदर भाव रे हिजी आ ये पिलाटर देखो साबुळ सब
ବାହାର ତମର ଭସେଇବ ମୋର କଣ ଅସୁବିଧା କିଛି ଅସୁବିଧା ବାପାଙ୍କର ଗୋଟେ କରିବି କଣ ପାଇଁ ଚାରିଟା ତୁ ବସେଇବୁ କରିଦିଅ ବାପା କୋଉଠୁ ବସିବ ବାପା ଗଲା ଯିବି ନଦୀ ଆଉ ଗୋଟେ କରିବୁ ତୋର ମୋର ପୁଅର এই পত্রটাକୁ এইভଳିଆ ফোল্ডিং হব এইভଳିଆ পত্রটাକୁ ফোল্ডিং କରିକି ଯୋଉଠି ହବ ସେଠିକି ଆମେ ଏଠି କାଟିଦେବା କାଟିଦେଲା ପରେ এইଭଳିଆ ପିସ୍ କରିକି ଏଠି ଲଗା ହବ ଦେ କଞ୍ଚି ଦେ বড়িয়া ডঙ্গা কিন্তু করছো বাপনা বা দেখা ଡଙ୍ଗା ବନଉଛି ମୋ ବୋଉ ମୋର କଞ୍ଚିଟା କାଟିକି ଏଠି ସବୁ ସାଇଜ କରି ପକଉଛି ଏଠି ଆମର ଡଙ୍ଗା ବନେଇବା ଭିତରେ ଏକର ବଡ ସମସ୍ୟା ହଉଛି ଘରେ କଣ ରୋଷେଇ ହବ କଦଳ ହାତଟାକୁ ଖାଇଦେବି ଏକର ହଉଛି ସମସ୍ୟା ରୋଷେଇ କଣ ହବ ଆଉ ଏକର ବି ସେଇ ସମସ୍ୟା ରୋଷେଇ କଣ ହବ ଆମେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ରୋଷେଇ କଥା ଟେନସନ ହଉନା ଆଉ କଣ ତମେ ମାନେ ଟେନସନ ହଉନି ମୁଁ ବି ଟେନସନ ସିଆଡେ ପକାଡ ନାହିଁ ଚିରିକି ଦୁନିଆଡେ ଫୋପଡେ ତୁ ଧନ କି ବାଣ ଆଣିଛୁ ସାପ ବାଣ ଇଲୋ ବାବା ଫୁଟେଇଛି କି ମୁଁ ଆଣିଛି ନିମିକି ଆଉ ସିଗାରେଟ ଫୁଟାଇମି ତମ ଘର ଫାଟିଯିବ ତମେ ପ୍ରକୃତରେ କାହାକୁ ଅନେଇ କହୁଛ ବାପା ମୁଁ ଆଣିବି ସିଗାରେଟ ବାବା ନଗେଇଦେବି ତ ସିଗାରେଟ ବାପନା ଆଣିଛି ବିଶ୍ୱାସ କରିବନି ମାନେ ଏତେ ସାଉଣ୍ଡ କରିବ ତମ କାନ କର ତୁ କେତେଟା ଦିଟା ମମ୍ମି ମୁଁ ଆଛି ସେଇ ଗୋଟେ ବମ୍ ଟାଣିଛି ମୁଁ ଆଛି ତ ବାଣ ଫୁଟେବ ଉଡେଇ ଡୁଡି ବଳେବ ହଁ କେମିତି ବାଣ ଲେଲା ବାଣ ଟାଣିଛି ହଁ ଥାଉ ମୁଁ ଡଙ୍ଗା ବନେଇ ସାର ମୁଁ ଦେଖ ସବୁଠାରୁ ବମ୍ ସବୁଠାରୁ ବମ୍ କିଏ ସେ ଫୁଟେଇବ ତୁ ଫୁଟେଇଛି କି ମାନେ ଏକ୍ସାଇଟେଡ କହ ମୁଁ ଫୁଟେଇବି କାଚିଣ୍ଡି ବମ୍ କାଶ୍ମୀର ବମ୍ ଅଛି ତୋ ମା ଦେଖିଆ କେମିତି ଫୁଟେଇବ ଆଉ ଫୁଟେଇଲା ବେଳେ ମତେ ଡାକିବ ବାବା ହଁ କି ବମ୍ ଆଣିଛୁ ଆମର ଡଙ୍ଗା ବନା ସରିଯାଇଛି ଇଏ ହଉଛି କଦଳୀ ପଟୁଆର ଡଙ୍ଗା ଆଉ ଖାଲି ୱେଟିଂ ହେଲା ସକାଳୁ ଏଇଟା ଡଙ୍ଗାଟାକୁ ଭସା ହବ ଆଉ ମୋର ସେ ଚେଷ୍ଟା ସଫଳ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଇଛି ପିଲାଟି ଡଙ୍ଗା ବନେଇଥିଲା ତାର ହେଇଗଲା 2 ପାଖୁଡା ମୋର ପୁରା ପଦ୍ମ ଫୁଲ ଭଳିଆ ହେଇଛି ଇଏ ଶାଶୁ ବୋଉଙ୍କର ଖାଲି ମାନେ ଟିକେ ଟାଇମ ବେ ଟାଇମ ହେଇଗଲା ବେଳକୁ ଖାଲି ରୋଷେଇ କଣ କରିବୁ ରୋଷେଇ ୟା ଭଳିଆ କେହି ପିଲା ନାହାନ୍ତି ଗାଡି ଉପରେ ବସିକି ପାଠ ପଢା ବେଟା ଗାଡି ଗଡି ପଡିବ ବା ତ ମା ଗୁଡା କିମିରା ସେ ଗାଡି ଉପରେ ବସିକି କି ପାଠ ପଢା ତଳୁକା ଆସୁନା ଗାଡି ପଡିଯିବ ଧନ ଗୋଟେ କଳ କଣ ସିଏ ଚାଇ ନ ହଉଛି ୟା ଭଳିଆ ଚାଇ ନ ଏଠି ଆଉ ଖଣ୍ଡମଣ୍ଡଳ କେହି ନା ବହିରେ ପୁରା ଦେଇ ଏଠି ଏତେ ଜାଗା ପଡିଛି ଏଠି ନ ପଡି ପଢିବୁ ଯା ତୁ ପାଠ ପଢିବ ତୁ ପାଠ ପଢିବା ଟାଇମ ହେଲା ତ ବାହାର ପାଠ ପଢି ବେଳୁଛୁ ଖାଇକି ଶୋଇଥିବା ଉଠିଲା ଯାଉନ ଶୀଘ୍ର ପାଠ ପଢିଥା ନା ମୁଁ ଡାକିବି ବାଣ ଫୁଟିଆ ଆଉ ବାଣ ଫୁଟେଇବୁ ଡଙ୍ଗା ଭସେଇ ଯିବୁନି ଆଉ ସବୁ ଡଙ୍ଗା ଭସେଇ ଦେବୁ ସେତେବେଳେ ପାଠ ପଢିବୁ ଏଇ ସମୟ ଯାହା ପାଠ ପଢୁ ଏଟା ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ କରିକି ରଖା ହେଇଛି ମାନେ ଭାସିଲା ପରେ ରଖା ହେଇଛି ଦୀପ ରହିବ ତ ଦୀପ ମହମବତୀ ସବୁ ରହିବେ ତା ଦେହରେ ଗୋଟେ ଭାରତ ପତାକା ମାରିଦେଲେ এইটা বনেছি
कदली पतर भांगिकी मोड़िकी ताकू हाँ से हलदिया पत्र ये सबुज पत्र तलुटा कौन से कदली जो मंजाटा बोले काट दे गुलेई करी कटा